छोड़ दे इस पल्ले ने, धुर की धुर पकड़े आई है। गली में तो मैं बोली कोनी, और तन्ने तो कहण का सुर कोनी। मैं कह दूं तेरे चाचा तक, तेरे मामा ले जाएंगे तने, हैं? खप्पर बनी, इतनी भली होंदी तो तने ले जांदे, इतने खप्पर। चल बेटा, आजा। आराम तै बेटा, आराम तै। चल, चल, चल। बेरा ना, गाम में जा रहा है, के बात रहेगी के नी, के रच के आया यो आदमी। ना तो फोन ठा रहा, तड़के का फोन करण लाग रही, और गए ने भी 4-5 घंटे हो लिए, सांझ होण हो रही। बेरा ना किस टाइम आऊंगा, किस टाइम नहीं। के बात, के सोचण लाग रही है? किमे ना सोचदी श्याणा, है ना? नमस्ते चाची। नमस्ते बेटी, ठीक सै? हाँ, आप ठीक हो? हाँ, ठीक सूं मैं तो। क्या है? कुछ भी ना। बतला रही? बस न्यू सोचूं थी, मैं गाम में गया है, के बात रहेगी, क्यूकर के फोन भी ना ठाया थमने एक बार भी। अरे बात क्या होती है, सारे बैठे थे, हैं, बताण लाग रहे थे फिर। हाँ, तो मैं अब घर जाकर बात करूंगा। हाँ। ठीक कहो। जा बेटी खेल ले, परले माई वो नेहा अर देबू है। ठीक है। ठीक है, जा आराम तै। फिर तेरे खातर नींबू पानी लेणा, फ्रिज में ले लेना, ना तो नेहा तै बता दियो, दे दे पानी, हाँ? कह दे उसतै। श्याणा, तू छोरी नै आड़ै क्यां तै ले आया? अरे, बेरा के बात, उड़ै गाम में भी कहण लागे थे। हैं? उसका मामा लेके जा था। हैं, गाम वाले बोले, भाई, पहले तू है, हैं, ये तो बाद में जब कोई ना हो तो ले जाएंगे। हैं, जब तू रहा, तू बता, फिर क्या कहता मैं? हाँ। हाँ, चल, कोई ना, मैं ले जाऊंगा। फिर श्याणा, तन्ने भी बेरा, इतना इतना तो खर्चा, दिहाड़ी मजदूरी आला अपणा काम सै, न्यू कोना सरकारी नौकरी। हाँ। कोई ना, जब ये दो रहे, ये पढ़ाएंगे, तो ये पढ़ जाएगी, के बात होगी। बात तो तू यार ठीक कहवै है। हाँ। इतना माड़ा मन का तो कोनी तू। फिर? ठीक सै, लेकिन करया हो, सोच समझ के करया होगा। मैं के तेरे तै ऊपर कहूँ, मैं तो न्यू कहूँ थी भाई, काल नै किमे हो गया, बालक सारी बीमारी होगी, या फिर बड़ी भी होगी, फिर इसके मामे और तो सिर पर चढ़ जाएंगे। अरे कुछ हमारी कुछ लागती कोनी के? लागै तो सारी ये चीज सै, पर समझणिये की मर होया करे श्याणा। अरे देख, बीमारी उमारी किसे हाथ में थोड़ी हो। हैं? या तो है ही। बुखार का के बेरा किसको हो जा, या तो है। जुकाम का के बेरा किसको हो जा, ये इन चीजां की वो ना करया करते। ठीक है। ठीक है, पर देखिए बेचारी के माड़े भाग है, नहीं तो देखिए अपने पापा मम्मी बिना एक मिनट भी ना रहा करती। और उदन एक कर्म का ऐसा हो गया कि इसने छोड़ के और वह चले गए बाजार में, है ना? ये सब ऊपर वाले के हाथ में है। और हैं? सही कहा। ठीक है, तो वही बात है, बालक ना गए, ना तो के रहता, कुछ नहीं रहता। सही बात है, किमे भी ना रहंदा, एक छोरी ए तो थी बेचारा आगे पीछे। चल कोई ना, हाँ, देख ले, तू ही संभाल ले बस। जब ये तो कहा करे, सारा कुणबा नै इकट्ठा किते नहीं जाना चाहिए, है ना? बस देख, एक नौका हुआ, होनी होनी हुआ है, हैं? होनी होनी। चाहे 70 घाट हांडे तो कुछ ना हो। अरे वह बात है, बेरा पट्टा आदमी लोटा लोटे कुछ हो जाए। हाँ, यही बात है यार। इब तो आजकल तो भी सायरा है, कोई लोटा का लोटा रह गया, कोई चालदा चालदा नै ये हार्ट अटैक, कैंसर, इसी बीमारी बणा राखी है, एक्सीडेंट, ये किसी का बस की बात नहीं। कुछ ना, चल, जो होना था हो गया, और फालतू टेंशन ले तो क्या होगा? सही बात है। हैं? ठीक है। चल बना लो किमे, नींबू पानी बना के दे दो छोरी नै, बाट देख दियो कि हाँ। देख ले। टेंशन सच यार, भगवान वाला बात ऐसा किसे गेल्यां ना करे। ले दूध तो उबल गया। अरे चूल्हे का ऐसा सुख हो रहा है, सारे राख नीचे उतर जा आपे। इस सरिये से लगवाए पीछे सही बन गया था चूल्हा। बस दूध भी उबल गया, रोटी राटी भी बन गई, छोरी हम तो खा अभी बाहर ने घेर रखा। कित जा रहे थे? आजा बैठ जा। के करण लाग रही? दूध उबाला, रोटी राटी पका के भीतर धरी थी, छोरियां ने तो खा ले, माँ बेरा नी कित जा रहा है, आया ही ना ही बस। ले तो ताता कदे हाथ ला दे। वो ना देख लिया मैंने। हाँ। कितना एडमिशन दी जा रही छोरी की, जाता मैं। अच्छा, एडमिशन करवाण भी जाया? हाँ। ठीक सै ले। कौन से में करवाओगा फिर? नेहा गेल्यां ए? नेहा गेल्यां ए? अरे नेहा गेल्यां नी। तो? जो दूसरा स्कूल है, परली साइड बड़ा स्कूल है, नाम तो था इसका। प्राइवेट? हाँ। हाँ, इसमें तो चोखी फीस लगेगी फिर। 20,000 रुपये का एडमिशन के। शुरू में 20,000 रुपये महीने की फीस रहेगी, बाकी किताब भी होगी। ये बात तो। बैग भी हो गया। हैं? हाँ। इब छोरी आई है, भरोसे वा अपने पै आई है। हैं? बात तो सही स्याणा, पर अपनी जितनी गुदड़ी उतने तो पां फैलाने चाहिए। कुछ ना हो जाएगा, हैं? ये बात है इसके भागां का जो भी है। ले ठीक सै, तू इतनी सोचे है तो किमें ठीक ए सै। के बात, पढ़ लेगी छोरी यार, के कामयाब हो जा, हैं? याद तो करेगी चाचा ने पढ़ाई थी। फिर अगले घर जावेगी, छोरा हो तो न्यूए सोचेगी पढ़ के ना अपने धोरे रहेगा। अरे फिर अगले घर जाएगी तो के बात होगी, हैं? वो कह्या करदे बड़े बूढ़े, अक हमने के मनी आर्डर देगी, छोरी तो चूल्हा चौकी करया करे। ये बात है, वो भी कहोगे, हैं? अर वा बात है, जब पढ़ लिख जाएगी तो कामयाब हो जाएगी, हैं? ढंग का छोरा टोह देंगे, हैं? सही है। अर वा बात है, बस बतेरा टाइम पड़्या, आगे की आगे देखी जाएगी। सही कहे स्याणा, पर न्यू देख लिए, पढ़ाओगा लिखाओगा, फिर वो ही बात सै, मन्ने तो न्यू डर लागी जा है, और किसे का गुण सहन कोनी होना। कुछ ना है, ठीक है, हम अपना काम करण का, आगे की आगे देखी जाओगी। ठीक है, या बात ठीक है। ठीक है। हाँ, याद करेगी जब ठीक, ना याद करेगी जब ठीक है। हाँ, पढ़ा तो ले, हाँ। ले ठीक सै, किमें होगा वो अच्छा ही होंदा होगा। अरे या के ना रे, बात है अपने बालक रे, हैं? वो सब कर दिया, फिर क्या कर लेंगे? या बात तो तू सही कहे स्याणा, अपने आजकल तो अपने भी सेफ हो रहे सैं। ठीक है। हाँ। कोई ना। चल तार लाऊं मैं दूध ने, रोटी खा लिए फिर। अच्छा कर ले। देखिए, सारी फीस, सारी कमाई नै आड़े झोंक देगा। अर इब्बे किमें कहूंगी ना, तो न्यू कहेगा, अक मेरे भाई भाभी मर गए, अर जा तो कलिहारी रांड रोवे सै, पर करूँ के? हाँ, तो लेने पड़ेंगे। देखूंगी, क्यूकर के तसल्ली बैठेगी। मैं तो न्यू तो मेरा टेंशन में पागल हो जाऊंगी। आज 20,000 भर के आया सै, और भर के बतावे है, बूझता भी तो कोनी। इतना के मुंह मांदा हो रहा है ना, किमें कर ले ज्योति, नहीं तो तेरे बालक जरूर बिटिया रानी, एक कहानी हमसे भी अब सुन लो बिटिया रानी। मम्मी पापा से तुम कहना, तुम हो बड़ी सयानी। एक बार जिन्हें देख मन हर्षाया, लगते सबसे न्यारे, खुशबू दूर दूर तक जाती। के करे बेटी? कुछ ना चाची, वो पढ़ूं थी मैं तो। बेटी, हाँ। पढ़ाई तो पढ़ाई की जगह है। ठीक सै। और बाकी छोरियां का काम ना है पढ़ना। क्यों चाची? बेटा, घर का काम करया कर, ठीक सै। अगले घर जाना है, नहीं तो हने अगले हमने गाल देवेंगे। अक इसे चाचा चाची निरभाग थे, काम कोनी सिखाया बहू थी किम्मे भी, ठीक। छोरियां का काम चूल्हा चौकी का होवे है। पर चाची, मेरे चाचा तो कहा करे, अक पढ़ लिख के अफसर बन जागी, पर मन्ने आता ही नहीं काम तो करना। बेटी, काम तो तन्ने मैं सिखाऊंगी। अरे, ये अफसर बनन की बात तो है ना, काम करके भी अफसर बन जाया करें, कई बालक इसे होवे हैं, ठीक सै। हुनर होना चाहिए, पर न्यू कहा करे काम सारा आना चाहिए, चाहे करना बेशक ना पड़ो। कहा करे ना, सीखे बाप घर और करे आप घर, सुथरी लागे, ठीक है। सुथरी सुथरी झाड़ू लाया कर, पोछा लाया कर, चून बेणा सीख ले, बड़ी हो गया है ना इब तू, बालक कोन्या। ठीक है। ठीक है। देखिए, नेहा तेरे तै कितनी छोटी है, नेहा ने झाड़ू भी लगानी आवे, पोछा भी लगाना आवे है। पर वो अपना काम तो नहीं करती कदे भी स्कूल का। करे है स्कूल का काम, करती क्यों ना, सारा काम करे है। ना दिखती वा करती हुई। हाँ, तो फिर वा होशियार इतनी है, अपना आप कर ले है वा स्कूल में काम। स्कूल में? हाँ। ठीक है, मेरे तो पाठ समझा दो। मन्ने कोनी आता बेटी पाठ पूठ पढ़ना। ठीक है, फिर पढ़ लिए पाठ ने, इसने तो बंद कर दे। ठीक है। हाँ। और चाल काम कर लिए का। तू एक बात बताए ना। हाँ चाची। तेरी मम्मी की याद आवे बेटा? ना चाची। ठीक सै बेटा, देख न्यू कहा करे, जो चीज चली गई ना, वो उल्टी ना आया करे। अर घणी याद करण में किम्मे फायदा कोनी। हम तने तेरे मम्मी पापा ते भी बढ़ के प्यार करांगे, ठीक सै? ठीक है चाची। हाँ, अर जुकर मैं कहूँ ना बेटा, न्यू काम कर लिया कर। ठीक है। ठीक है, इस किताब ने धर दे लाडो। ठीक है चाची, दे ठीक है, खाली टाइम में पढ़्या कर। हैं? ठीक है। चल, गोबर घालणा सिखाऊंगी तन्नै। ठीक है, चलो। चल, आजा। चलो। छोड़ दे इस पल्ले नै, धुर की धुर पकड़े आई है। गली में तो मैं बोली कोनी, और तन्नै तो क्याहें का सुर कोनी। हैं? मन्नै तो रुकी थी, गोबर गोबर घाल दिए, वो भी घाल दिया, माटी रेत सब क्यांए उसकै में ही मिला दिया। चाची, मन्नै आवै कोनी था, आपनै पहले पता ही कोनी क्यूकर घालणा, बस आपने कही कही थी। फिर कही थी तो नू तो कह दी थी गोबर घाल ले, तन्नै नू ना बेरा गोबर किसा होया करै अर माटी किसी होवै है। घाल दिया वो रोड़ रोड़ की तन्नै। खेतवा कोनी थी जो पाथणा था मन्नै। मिला दिया सारा माटी में, ढींडा किते की। रो कै मत दिखावै ये। और उरे नै सुन, जो तेरे चाचा तै बताई ना, जान तै मार दूंगी तन्नै मैं। ठीक है? ठीक है चाची। चल मर ले भीतर, बर्तन रगड़ लिए वे, आऊं हूं मैं। ठीक है। न्यू काबू में करणी पड़ेगी, कितने प्यार तै समझाऊं, समझदी तो कोनी क्याहें नै। जमा ए ना घोळ दिया तो मेरे बस का कोनी प्यार तै समझाणा। दूसरे का गूं ना राखो छाती पै छड़, अर फिर ऊपर तै काम भी ना करवाओ। अफसर बणा दो इन्नै, बणाओ तो घिसणा अफसर। मैं लगवाऊं घिसणा। के खिलौने कोनी काबू मानदे, किते बल्ले अर किते परस अर किते ओ खरगोश सा। अरे चुगण लागी रहूं, काम कोई सी छोरी करवावै कोनी, कोई सी भी कहे कभी हाथ कोनी लावै। बात ले छोटी या बड्डी है कोनी सुणती। मम्मी। हाँ बेटा। ले, आईना दीदी नै मारे। आईना दीदी नै मारे? ये मेरी बेटी, मैं बताऊंगी उसनै, मारे हैं जैन इसकै। हाँ जी आंटी, आईना दीदी ने नेहा दीदी को मारे थे। ठीक सै, आण दे उसनै। आए, आईना, खप्पर भरणी। उरै आ तू, उरे नै आ। हाँ चाची। इसकै मारे क्यां तै तन्नै? चाची, मन्नै नहीं मारे। और किसनै मारे हैं? मैं चालण लग रही थी और इन्नै आगे पैर अड़ा दिया, रेस कर रहे थे हम, और फिर मैं पड़ गई, मन्नै यार डांट दिया, पता ना क्यों। कोई मैं चाचा तै बताऊंगी, चाची तै बताऊंगी। चाची तै बताओगी, चाचा तै बताओगी, इस लगा दे शिकायत, मरवा दे तू छोरी नै जमा, हैं? आगे पैर अड़ा दिया, इतनी बुद्धि ना इसमें। उरे नै आए तू भी छिपकली ही, और खड़ी हो जा, रो ना, चुप हो जा। मारे थे ना इसनै इसकै, या सूधी है, कदे मारे है तेरै? कोनी मारती नहीं नेहा? या इतने दिन तक खेलणा, छोटी सी खेलणा आण लागी थी, इसकै ना मारती है नेहा? माँ, चाची है, इसके दोस्त है, झूठ बोल रहे, मन्नै मारा नहीं था इसकै। तू अपनी माँ वर्गी पैजली है, ठीक? ना पैजलाणी, ठीक सै? बोल ले बे तर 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 तर, इतनी बोल के दिखावै री बे, इसे मारूंगी तेरै। शक्ल की। मरवाओ के, बता, मरवाओ के, मरवाओ के, हैं? बता। और जो तेरे चाचा तै बताई ना, जान तै मार दूंगी, बार बार मैं यही बात कहूँ मत ना। चल भीतर। चल तू भी इसके धोरै ना खेलिए, चल तू भी नेहा गेल्यां खेल ले। ये भी इकट्ठी बड़ गई रे। देख, मेरी चाची क्यूकर मारै मेरै, मेरी मम्मी नै कदे मेरै मारा भी नहीं। और रोज मेरे तै चीज दुआया करती, और मन्नै आज तो नेहा तै कुछ कही भी नहीं थी। अगर मेरी मम्मी पापा होते तो मन्नै नू थोड़ी होणा पड़ता, मन्नै गोबर थोड़ी ठाणा पड़ता, और मेरी तो कोई गलती भी नहीं थी। जब भी चाची नै मेरी इतनी भुंडी ढाळां मारी, और चाचा तै भी नहीं बता सकती। चाचा के अलावा कोई मेरा ध्यान ही नहीं रखता। नेहा भी लड़ै, उसके दोस्त भी लड़ै, सारे लड़ै। अगर मेरे मम्मी पापा होते तो ये भी मेरी गेल्यां कोई नहीं करता, सारे मेरी गेल्यां ठीक तै बोलते। और अगर मेरी मम्मी होती तो मेरी चाची नू थोड़ी करती मेरी गेल्यां। मेरी चाची तो पहले जब आया करती छुट्टियां में, जब तो मेरे तै चीज भी दुआया करती, घणे कपड़े भी दुआया करती। पर ये बेरा नी मेरी चाची के क्या होगा, मेरै मारै भी है। मेरी मम्मी मेरा कितना लाड लड़ाया करती। बेरा नी, हे भगवान, ऐसा किसी के साथ मत करिए जैसा मेरे साथ करा। ये कूड़ा सारा इकट्ठा तो कर दिया, कूड़े आली गाड़ी बेरा नी किस टाइम आओगी। अर यो पेडा भी जमा ए टूट रहा था, सारा बांध दिया कट्टे में, सारे नै धका दूंगी आज। बेरा नी बीज में टना कै बजे आओगा कूड़े आला भी, रोज का काम हो गया बाहर ही आण आला। किसनै गाळ देण लाग रही तू? तन्नै द्यूं थी, आज आ गया के? क्यां ती मन्नै क्या गाळ देवा, मन्नै क्या कर दिया है? ओहो, तन्नै कदे दूं मैं गाळ? कूड़े आले नै द्यूं थी। आया ना। मन्नै कूड़े आले नै, अरे मन्नै तो तेरा मारो धोल ठा गया। बेरा मैं दो धोल के तो चार पे मार देगा। मन्नै को था। हाँ। हैं, वा छोरी अकेली प्लाट में भेज राखी, गेला चली जाती, के बात है? हैं? स्याणा, किसी बात करे, तन्ने जमाई छोटी बात कर दी। मैं जाऊं थी गेला, छोरी नाट गई मन्ने। बोली, "जाण दे ना चाची, एकली, जाण दे ना चाची, इब आ लूंगी मैं करके।" अर करके क्या होगी वा? गोबर गेली घर बणाई जागी, फोड़ी जागी, खेल कर अर इब आ जाएगी आध पौन घंटा में। क्या बता, बात ठीक है तू। हैं, छोरिया जी ला थोड़ी बहुत देर खेले, बेटा बालक भी खेले जावां। और आध पौन घंटा में आओगी खेल कर, बेरा के गया कर। सारा गोबर गेर आई हूँ मैं। बेरा स्याणी, और तो क्या है, बात करना रहता है, कोई नू ना कह दे दूसरा मेरे ते, बाद में तू चला जा, अर बाद में या बात हो घर में। स्याणा, दुनिया की कहण की आदत होया करे, तन्ने मेरे ऊपर भरोसा कोनी के? छोरी की मैं कहवै थी तन्ने। छोरी ने तो कुछ ना कही। फिर? हैं, मैं तो प्लाट के बाहर कहूँ था, प्लाट में थी, वो डिगड़े से तोड़न ला थी। मैं कदे वहाँ काम करने थी भेज दियो। डंडा बीती खेलेगी, लिकड़े तोड़े थी तो पक्की बात है, सारा रै खिंडा कै आओगी। कोई ना, खिंडा ले, के बात, संगवा देंगे उन्हें, फिर के बात है। बात तो तू ठीक कह, सांझ ने संगवा के आणा पड़ेगा फिर मन्ने, बिरान माटी हो जाए, एकली के सारा काम में जावां। इतना बेरा है, तीन तीन चार चार तो बालक हो गए, क्या जाए नहीं, पर और खेलण आ जाए, इस घर नहीं आके। बालक छुट्टी बालक पड़ रही है। करे। हैं? ये म्हारे धोरे थोड़ी, हाँ, बालक अपने साथ में तो होंगे। सही कहे। हैं, म्हारे तो शर्म आवे है। हाँ, नान प्यारा होया करे। ठीक है, चल, मैं तो इस बात की होती, वहाँ छोरी अकेली लाग रही के। ना, ना, इसी कोई बात कोनी। और कूड़े आले का ध्यान रखे, मैं बाहर भीतर चली जा तो आवे तो गेर दिए गाड़ी में डंगा। अरे स्याणी, मैं तो राजी हो रहा, तन्ने बात कही, खेल आओगी। हैं, बालक इस टाइम ना खेलेगा तो फिर कद के बुढ़ापा और या उम्र है बालक की खेलण की, खेलेगा क्यों ना खेलेगी। हैं, चल, चल, चल। चल, चल। बे लिया चून? ना चाची। और? और ये बड़ा है बस। यो कति पतला कर दिया? चाची, गलती तो पानी घणा पड़ गया था मेरे पे। पानी पड़ गया था, फिर वो लोटा भी सिंक में धर दिया। स्याणी तू, सौ स्याणे मरे थे जब तू तेरी माँ ने पैदा करी थी, एक खप्पर भरणी। चाची, डांटो मत, मैं कर दूंगी चून ने ठीक। उन दे तू, मेरे पे मत कुहावे। खा गया अपने माँ बाप ने भी, खप्पर भरणी तू, माणस खाणी। अरे चाची, देख लो, नेहा ना अपनी फ्रेंड ने बुला के बार बार में मेरे खिलौने खोसे थी मेरे पे। तेरे खिलौने थारे घर ते ले आई तू, आड़े मंगवा तू तेरे चाचे पे। कोई जरूरत नहीं खिलौने लेने की, बूढ़ी तू, खिलौने तो खेलण की उम्र इन बालकां की है। अर मैं नू कहती ठाण बाहर है ये, वो ठाण बाहर नहीं होए तेरे, हैं? किते झाड़ू की सीख पड़ी है, किते लिकड़े पड़े हैं, सारी लाकड़ी खिंडा आई तू। चाची, मन सच्ची काम तो होगा, मैं थोड़ी सी खेल कर। हाँ, 2 घंटे में आई है प्लाट में ते तू, किते लाकड़ी खिंडा दी, झाड़ू तन्ने ढंग ते नहीं काढ राखी, और गोबर तन्ने नहीं ठाणा आंदा। चाची, आप रोज मेरा मारा क्यों करो? तेरा ही थे दूंगी गेर के भी टोडा सा, कदे घणी बोल दियो, रोज मेरा क्यों मारा करो। बुडंगड़ी तू काम करण मान हो रही है, खेल ले तू गुड़िया गेल। मैं गुड़िया गेल नहीं खेलती, चाचा मेरा बैट बॉल लाया था, वो गेला खेल लूं थी। बैट बॉल का हाथ ना ला दिए। छोरा क्या गेल खेलेगा वो, हैं? वो मेरी गेला खेल ले। ना, तेरी गेला कोन खेले, बदरूही तू। शक्ल करे, भुंडी शक्ल की तो। चाचा, मेरे तो नू क्या तक कहो, चाचा भी नहीं कहते, चाचा तो बहुत अच्छे चाचा के तो आंखें पर पट्टी बंध रही है भाई के प्यार की, मेरे पे ना बंध रही किस्से की। मेरी लागे के तू, मेरी तलाकण लागे है, हैं? मैं क्यों लाड करूं तेरे? मैं अपने बालकां के लाड करूंगी। और मेरा माथा खराब करने की जरूरत कोनी है ना, ठीक? आगा काम कर लिया कर, आड़ा रहना हो तो। नहीं तो चली क्यों ना जाती तू अपने मामा के, हैं? तेरा मामे भी ना बुलाते। खप्पर भरणी तू। फिर आप कह दो ना, मेरे चाचा तो, मेरे चाचा मैंने मेरे मम्मा के। हाँ, मैं कह दूं तेरे चाचा तक, तेरे मामा ले जाएंगे तने, हैं? खप्पर भरणी, इतनी भली होंदी तो उधर ले जांदे, इतने खप्पर भरणे तेरे मामा से। फोन करके गोत भी ना पूछदे तेरा, मरगी के जीवे है। मरा तो कितनी तू कुलछणी। चाचा, आप नू मत बोलना, मैं चून बेकन जो आप कहोगे फिर वो कर दूंगी। भीज गया तो दर्द ही नहीं पे। कर रखा मैंने ना करवाना तेरे पे कुछ। तू आड़े ते चली जा मेरी छाती पे, तब मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। ओ ले आगे ने नर भाग। के जापता बांधो इस छोरी का जो यार ते चली जा। समझ में कोनी आंदी। बहुत भुंडा काम होया जी ने। बेरा ना के भुंडे कर राखे थे पाछले जन्म में, जो इब भोगूं सूं। इस बात का ना कुछ तरह घाट घालना पड़ेगा। हैं? अर देख, किस उम्मीद पर लेकर आया छोरी ने, अर घर में के हो रहा है? अर के जवाब दूंगा मैं ऊपर जाकर उन्हें? कुछ तो करना पड़ेगा। अरे भाई, सदा बात कर लो, के चाहो, के नहीं। सुना सै के? कित बड़ रही सै? के कहो हो? अरे आजा, कुछ बात है, तेरे तै बात करनी है। के कहो थे? शानी। हाँ। मन्ने ना सारी बात बेरा पट गया, घर में के चाल रहा है, के नहीं। के चाल रहा है घर में, के बात का बेरा लग गया? जो छोरी दुखी रहवे है, हाँ, दुखी राखे है, सारी बात बेरा पट। स्याणा, किसी बड़ी बड़ी बात करे, कौन सी छोरी ने दुखी राखूं मैं? ए ना, ना दुखी राखे है, है ना? मन्ने बेरा पट गया। अर तेरे ते बात तो, हाँ। तेरे तो मन्ने बताई ना थी। के? मैं क्यां ती लेके आया था इसने छोरी ने आड़े? पढ़ाण लिखाण ने, देखभाल करवाण ने। बावली हो रही है, पढ़ा लिखाण ने ना लेके आया। तो? इसके नाम है ना, पॉलिसी है 40 लाख की। फिर तन्ने बताई भी कोनी या बात है, पॉलिसी किसने नाम करवा दी इसके? तन्ने करवा दी क्या अपनी सारी जमीन जायदाद? अरे मैं क्यों कराऊं था? तो पॉलिसी क्यों है, एफडी ने कहा करें के? जो ना, इसके मम्मी पापा थे जो, मेरे भाई भाभी थे, हाँ। वो एक्सपायर हुए थे ना एक्सीडेंट में। हाँ, हाँ, हाँ। तो वो रोड एक्सीडेंट का क्लेम मिल लगा इसने। अच्छा। हाँ। फिर कद मिल लगा स्याणा वो? मिल जाएगा, हैं, जल्द तौला ही मिल लगा। ठीक है। ज्यां ती ले आया था छोरी ने? ज्यां ती लेकर आया था, और तू इन्हें दुखी रखेगी, हैं? या चली जाएगी ना मामा गेला, ना। 1 मिनट लगेगी। नहीं, कुकर चली जाएगी मामा गेला? उसके हाथ में चला जा सब के। ना। अपने धोरे के रहा होगा। कोना जान दूं, आड़े रखांगे छोरी ने फिर। फिर बावली नू थोड़ी राखी जाएगी, तू इन्हें दुखी रखेगी, हैं, खान पीना ना देगी, मारे पीटेगी, हैं, सारा काम करवाओगी या रह जाएगी? ठीक है यार, बात तो ठीक। हैं? जब लाड प्रेम तो रखेगी ना, जब रहोगी छोरी आड़े। ठीक। और वो जब आपने मिल लगा। सही कह स्याणा, या बात तो ठीक। ना, लाड प्रेम तो रखूंगी। और तने बीच में टने पहले ना बताई या बात, खप्पर भरने माणस खाने उन की दुखी राखूं थी, राखूं ना और मैं। बावली, सब बात पे कहूँ ना मैं। हाँ, और तेरे शुरू में भी आते आए बात की थी, मैं बावली इसकी सेवा पानी करे छोरी, हैं? सेवा पानी क्या, लंगड़ी लूली है, पर वो ही बात है, बालक जो भी है, पालन पोषण बढ़िया तैयार करे, हाँ। देखभाल कर ले, हैं? इस हमारे इसका बढ़िया स्कूल में एडमिशन कराया था। तने बताई तक कोनी। अपनी गोज से के लागना है, आओगा तो आना, कर्जा उतर जावा है बात है, इतना तो ब्याज भी ना खाया जावे। देख, पहले को बताई ना, मैं ती माँ माथा फूका है। ये बता दी ना, हैं? ये तो ढंग तै राख लेगी। हाँ, ढंग तै राखूंगी, जमा सुथरी राख। ठीक है, हाँ, वाह बात है, सब के अपना रह जाएगा, क्या चली जाएगी। सही बात है। राजी बोलेंगे तो किसने देगी, अपने तो देगा जाएगी। और ना मोह है, नो तो इसका देबो मैं भी, तेरे में भी। अरे वाह बात है, ब्याह भी वो टलका देंगे, 2-2.5 लाख रुपए ला देंगे, क्या बात है ना, और तो सारे बच्चे हैं। रुपये चाहे 5 लाख ला दो, 15 वो के का है, कितने बच गए फिर? 15 गए तो, 5 गए तो 40 में तो कितने बचे? 35। हाँ, 35 लाख बच गए। नेहा का भी ब्याह हो जाएगा, देबू का भी हो जाएगा, और घर भी सुथरा बना लेंगे फिर। बस, घणे सपने ना लेवे, कदे नींद भी ना आवे तने। मन तो नींद आवे ही कोनी, मेरे तो बेचैनी रहेगी। जा, कुछ हो ना, एक तो नवा दे, कपड़े सही पहरा ले, है, क्यूकर हांडे जाओ पर दिन। आड़े बुला ले, सुथरे ढाले रखांगे, और तू बतला ले, तेरी भी नहीं माननी, तेरे में मोह सै उसका। कर ले मैं बात उस छोरी तै भी। ठीक है। ठीक सै, तेरे तो ये बात मैं मेरी भी मान लिया कर। अरे तेरी मानू सारी, और किसकी मानू हूँ? हाँ, तू मान जा बस मेरी बात। है ना? हाँ चाची। चाची चुची ना कहा कर बेटा, मम्मी कह लिया कर तू, ठीक है? हैं, एक हफ्ता हो गया तने इतनी प्यार तै रखण लाग रही, तेरी चोटी करूँ, तने नुहाऊं, तेरा सिर धोऊं, तेरा तेल घालूं बाळां में, फिर भी ना जचदी तेरे, अक मैं तने प्यार तै रखूंगी। मेरे जचे तो है, पर मन्ने प्यार तै राखो, पर आप ना मारियो। नहीं बेटी, इतनी माड़ी बात ना करे, क्यां के ताने मारूंगी, वो तो मेरा भूत सवार हो रहा था बेटी, ना तो मैं तेरे ताने मारूं, ना किसे ने मारण दूं, और नेहा ने भी समझा दूंगी, तेरे तो कोई कुछ नहीं कहेगा। अच्छा चाची, मन्ने मेरी मम्मी की कमी मत महसूस होने दिया। मम्मी की कमी क्यों महसूस होने दूंगी तेरे तो, कती भी ना होने दूं मैं। के मैं बोली हूँ? बोली मैं ही हूँ तेरी मम्मी, और तेरा चाचा तेरा पापा रहा, क्यों टेंशन ले रही तू? ठीक है चाची। हैं, अर इब इन बालां में ना कंघी करवा के ना सुथरी सी नुहा दूंगी तने, हैं? ले, ए ना नू कहती परोंठे तार दे मम्मी, परोंठे तार दे, तार दिए परोंठे। अर नू कहूं खा ले बेटी गरम गरम, नू कह ना, आप भी बना लो, फिर खावांगे कट्ठे बैठ के सारे। बता, कट्ठे बैठ के खाण लगे। ना मम्मी, इकट्ठे बैठ के खाना खाना चाहिए, प्यार बढ़ा करे। ले बेटी, प्यार बढ़ा ले तू, कट्ठे खा लेंगे। ये बना लो तू, दैड़ दैड़ चूल्हे पे तो जी सा आ जा गर्मी में, और भीतर तो कदी घुट जा सूं। क्या बात है? आजा स्याणा, नीचे ना बैठिए, देख पाटड़ी ले रही। आजा, बैठ जा। उरे तन्ने पानी खिंडा दिया। ओहो। मैं चप्पल और काढ। बालकां के घर में नहीं होया करे। मेरे परोंठे बता किसे बने सैं? परोंठे बढ़िया बना रखे। देखिए, हाथ ला कर कति नरम नरम है। सही, बढ़िया बना रखे। है नी? ऐ ना की ख्वाहिश थी, एक परोंठे खाऊंगी मैं तो। अबे तो परोंठे खा, छुट्टी पड़ रही है, रोज कदे कुछ कदे कुछ नुए रवे है। सही है। है ना? अरे छोरी राजी हो जाए। अरे छोरी तो जी लाग रहा है, कदे के बड़ी ये वास वास हो रहा है छोरी। और ना तो पहला मुंह उतरा रहा। तो बेटी, ना मैं न्यूए रखूंगी अपनी बेटी ने स्याणा, टेंशन ना ले तू। और क्या? हाँ। न्यू रखे तो बढ़िया है। न्यूए रखूंगी। और फिर इतना मोटा खजाना भी तो ले ली सै। सही बात कहा है स्याणी। है, खजाना तो है। पर एक बात तो करते। हाँ, बता। हाँ, बता। मैं नू कहूँ तो कुछ ना ले रही। किसी बात करे स्याणा, सुथरा बोल ले ना तू। सही कहूँ मैं, है ना? कुछ ना ले रही। हाँ। फिर तूने मेरा आगे झूठ क्यों बोली स्याणा? मैंने झूठ चाहती बोली। हैं? बावली, ये छोरी ने मैं सोच में लेकर आया था। हैं? अक आड़े रोओगी जो जाओगी। हैं? तो इसके अलावा कदे मार देती, कदे तो स्याणा, एक बात बता, मैं क्यूकर राखूं इसने इब? अपने भी तो बालक हैं। अपने नहीं रहते। फिर अपने तो राखने पड़ेंगे, अपने तो बालक बहुत प्यारे लागे अपने। बावले, पीसे पैसा कुछ ना होता है, जो भी धन खजाना ना, या है छोरी, ठीक है, इसकी परवरिश कर लेंगे, इन्हें पढ़ा लिखा देंगे, इन्हें ब्याह देंगे। हाँ। ठीक है, इससे बड़ा खजाना क्या होगा अपने धोरे? हैं? ना स्याणा, इसी बात की जो इस काम करेंगे ना, भगवान आप दुगना करके देगा। अच्छा। बावली कुछ नहीं, मोह माया ने छोड़ दे। अर काल दे ना ने मेरे किसी स्याणी बात कही, बेरा के बोली, अक आए मम्मी, जब मन्ने तो दुखी राखे, जब भगवान ने काल आप गेला चाचा गेला कर देता यो काम, अर नेहा ने अर देबू ने राख दे, मेरी मम्मी करती, आप सहन कर लेते? मन्ने बहुत हरख आया या बात सुन के स्याणा। बावली का है जिसा बोया वैसा काटा रहा। हैं, ये बाई चांस छोरी गेला तू हाथ लाण ला रही है। हैं, काल ना चूक के बेरा के ना के हो जा। सही कहा स्याणा। हैं, टाइम रहते संभल जाना, बहुत बढ़िया बात है। ठीक है। हैं, और छोरी ने राजी रखा कर, कुछ ना है पीसा पैसा। हैं? पीसा तो वाई बात सै, तू कमाओगा तो और हो जा। फिर? कमाणी ही बनी रहो। या बात तो तूने कही वाकई, पर या बात कहे पीछे तो मेरे ना की भी बात याद आ गया। ना ने काल कितनी बड़ी बात कह दी, वो कहा करे छोटा मुंह बड़ी बात। अब एने अर देबू ने न्यू राख दी तो फिर इसकी मम्मी पे भी न्यू बीतदी होगी, मैं दुखी राखूं तो। वो कहा ना, ऊपर तो सब देखा है, उनकी ब्याह तुम्हारा हुआ है। हाँ, ठीक है। ये भी राजी रहो ना, वो भी राजी, राजी देख राजी। ठीक है। ना स्याणा, ये मैं छोरी ने राजी रखूंगी। और मन्ने कोनी चाहिए ना 40 लाख रुपये चाहिए, हो तो भी नहीं चाहिए, नहीं हो तो कोई दुख ही कोनी। ठीक सै ना? ठीक है स्याणी, सही समझ गई तू भी। हाँ। हाँ, ठीक है। सही कहा स्याणा तू। और मन्ने के बेरा था, अक भाई न्यू बात होगी, मैं तो साची बताऊं, मैं तो लागी थी पीसे के मोह में ही। पर इब तने और बड़ी बात कह दी, धोरे बैठ के कोई किस्से में भी लाग जा, काल छोरी ने कह दी, के बेरा के खड़े हांसे है। है ना? माणस एक ढंग धरे, दूसरे की आस कोनी, के करूंगी तने पीछे काम है, अक नी? तो छोड़ यो सारी बातां, परोंठे तो खवा देगी। और परोंठे तो बणन लाग रहे सै, और वा छोरी भी बाट देखे सै, मेरी पो के न उठूंगी जब खावेगी। थम तो खा लोगे, थारा तो भरता ही कोनी बाबू बेटियां का, और छोरी ए लाड सा करे है मेरा इब तो। फिर राजी बोल रहा है तो जब तक करे है। हैं? करेगी, मैं अपनी बेटी ने खूब छाती के ला कर रखूंगी। और प्यार तै बड्डी कोई चीज ना होती। सही बात है। ठीक है। और उस आगे सब क्यों झुका है? ना पंडित जी, सही बात है आपकी, आपकी बात तै मैं सहमत हूँ। चल। ठीक है। हाँ, ये तेरा थोड़ा रहेगा, ले बुला लो बालकां, सारे बैठ कर खा लेंगे। ठीक सै, बुला लिए। राम राम जी। राम राम जी सारा ने। स्टोरी आपने देख ली होगी, घणा कुछ हम बोल के नहीं बता सकते, आप खुद समझदार हो। स्टोरी ने देख लियो, अच्छी तरह समझ लियो, हमने के दिखाण की कोशिश करी है के नहीं। पैसा सब कुछ नहीं होता, बस इतना कहना चाहवांगे। बाकी अगर स्टोरी बढ़िया लगे तो वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो, बढ़िया बढ़िया कमेंट कर दियो और चैनल ने सब्सक्राइब कर दियो और शेयर कर दिया करो, सपोर्ट करो। थारे सपोर्ट बिना म्हारा काम क्यूकर चालेगा? फिर म्हारा भी जी टूटे है। एक वीडियो ने अंबर में टांग दे, एक वीडियो तले की छुटती रह जा, सारियां ने टांग दो अंबर में एक बार तो जी राजी हो जाओगा। फिर बढ़िया बढ़िया वीडियो लेके आया करांगे थारे खातर, पारिवारिक वीडियो बनेगी, बढ़िया तै बढ़िया बनाने की कोशिश करेंगे। और थम बता भी दिया करो किसी की बनानी चाहिए, किसी की नहीं। और कोई भी हम गलती करां हां तो कमेंट में बता सको, हम सबके कमेंट पढ़ां हां, सबका हम रिप्लाई द्यां हां। मिलांगे अगली वीडियो में, जब तक खातर जय श्री श्याम। जय श्री श्याम।